हाँ, तो जेल में आपके साथ भी मारपीट होए हे का? ओ, ये सब मार। देखना। कौन मारे? पुलिस वाले मारे हैं, सब पुलिस मैडम मन मारे हैं। जेल में पिटाई नहीं हुआ है भैया। नहीं, ये मारे थाना में। थाने में? थाना में। हाँ। और घर से ले जाते समय भी मारपीट। हाँ, यहाँ गली में बेजा मारपीट करे हैं भैया। और आपके बेटा के साथ भी वहाँ मारपीट हो रही, जेल में आप रहे हो, वहाँ थाना में रहे हो तो? हाँ, सब ला मारिन हे थाना में। हाँ। बेटा मन ला पूरा, बेटा लइका भर ला मारे हे पूरा। चड्डी खोल खोल के मारे हे। तैं कहाँ रहे हस, कहाँ ले हस? भिलाई ले से। नहीं। घटना वाले दिन आप कहाँ रहे हो? कौन गाँव में? घटना वाले दिन कहाँ रहे हो आप, बताओ। घटना वाले के दिन में मैं ही है। उसका माँ जी का ना तबीयत खराब था, ये घर में सोया हुआ मैं घरे में सो रहा मैं। उठा कर ले जाए ना। हाँ, तो पुलिस वाले मन आपके घर आइन हे और यहाँ से उठा के लेगिन? उठा के लेगिन हे तो मैं का केहेंव, मोर बेटा मन ला मत ले जाओ, मैं बेटा ला मैं कैसे ढंग के पोसत फुरवात हूँ, मोर बेटा मन कोकरो घर जाके कहीं नहीं करे हैं। अहू ला लेगत हो तो महू लेग जाओ, तेन बने कहिके केहे हूँ तो मोला पीटत लेगिन हे। अब बेटा मन ला झन मारो, झन मारो कहिके केहेंव तो महू ला मारिन हे ओकर संग। तो आपके बेटा के अब जेल में मौत हो हे, का चाहत हो आप, का मांग हे आपके? अब मैं का मांगहूँ? का चाहत हो? तेन ला तुम जानो। न्याय चाहत हो? जेन मारे ओकर से कुछ हे आपके, बोलना चाहत हो कुछ? अब हिसाब दव तुमन ह। हव तेन। शासन प्रशासन उसका न्यायिक जांच करे। तब है। जो दुर्दशा हुआ है। हाँ। कोई बीमार रहिस का आपके बेटा? नहीं, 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 मोर बेटा में एक सुज्जी नहीं लगे हे मोर बेटा ला। हाँ। मैं अतका जजर जवान जवान करे हूँ, एक सुज्जी नहीं लगवाए हूँ मोर बेटा मन ला। कई झन बतात हैं कि बात होत हे कि बीमार रहिस हे आपके बेटा ह। नहीं। बीमार होएच नहीं मोर बेटा। का कारण से मौत होइस, का लगथे आप ला? मोर बेटा ला मारे हे ना गा। मोर बेटा ला मारे हे, हत्या करे हे। हत्या हुआ है उसके साथ। हाँ, हत्या करे हे। पाँच छह बार ना खून का। एक पुलिस वाले ले मन सस्पेंड करे गे, ओमा संतुष्ट हो आप मन? नहीं, नहीं, नहीं। तो का चाहत हो? वो मेन जो पूरे को सस्पेंड करना चाहिए। सब ला मारे। वो हिन छाती में पूरा गुदल डारे हे। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। उन मन ह नी जिए फेर, उन लइथे निकल जाही तो सूजी पानी पर जाही तो जी जाही, नहीं तो फेर नी जिए। उन नान नान लोग लइका ला पूरा फेंक दे, झटक झटक के ले जाही, मारे हे, ले हे। यही आपने प्रशांत के माँ के करुण क्रंदन सुना होगा। प्रशांत को पीट पीट के मार डाले। उसकी माँ के भी शरीर में बहुत चोटों के निशान हैं, वो चल नहीं पा रही, खड़े नहीं हो पा रही। और ये भी बता रही कि जेल में है, वो चल नहीं पा रहे हैं और उनसे काम लिया जा रहा है, खा नहीं पा रहे हैं, खून की उल्टियाँ कर रहे हैं। इतनी बर्बरता तो कभी सुनने नहीं आया जो सुनाई पड़ रहा है। ये तो बेहद दुखद घटना है। इलाज की कोई व्यवस्था नहीं है और जेल में ही तड़प तड़प के लोग मर रहे हैं। और भी कई लोगों के बारे में जानकारी मिल रही कि उनकी भी हालत ठीक नहीं है। अभी हम लोग जा रहे हैं कवर्धा और वहाँ जेल में जाकर, वहाँ जाकर क्या कार्रवाई की मांग करेंगे इस पर? डिप्टी सीएम ने अधिकतर एसपी को सस्पेंड किया और 10 लाख मुआवजा देने की बात कही है। जो जिम्मेदार हैं, उनके खिलाफ कार्रवाई होनी चाहिए।